कबहूँ कबहूँ गाँव में का होत, मेला लगो होए, वो औरतन खां इतनो शौक चढ़त मेला देखबे को। शौक नहीं चढ़त, कंपटीशन होत उन्हें कि बे उनके घर की गई तो हमें भी जाने, घर की स्थिति से कोई मतलब नहीं है, जो है ना। तो तुम हमें लेबा चल रहे? हमाओ मतलब लेबा तो चलबी, लेकिन तनक समय लगे। हमारी ऐसी इच्छा है। देखो। कैसी? अरे मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी, मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी, हाँ, मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी। मेला तो दिखाबी, लेकिन घर की परिस्थिति ऐसी है, मैं बता रहे। पैसा हाथ में नैया, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी। देखो, आप लोग देखत जा रहे, कह रहे पैसा हाथ में नहीं है। हमारे बड़े भैया दीपक सेठ जी से ले लो उधार। उधार तो मिल जाए, लेकिन चुकाउने भी तो पड़े। और जेवन देख लो, मेला में लड़का छुट्टा मारत बिटियन में धक्का देखो। ऐसे जात में मार दे, बोले ठीक है। बाकी हम तो इसे कह रहे हैं मेला की। उनको देख के तुम्हें का अच्छो लग गो जो उनमें धक्का घलवा के आ जात मेला से। सब जने जा रही अगल बगल की, तो हमारा भी मन हो रहो। अरे पूरा परोसन सबरी जा रही, पूरा परोसन सबरी जा रही, और जुर मिल के मोखा पुटिया रही, जुर मिल के मोखा पुटिया रही, मैं मानो ना अब की दैया। नेहा का खुद जाने मेला। जाने है मेला। लुआ तो चलो, नौकरी नहीं करत, खेती करत, वैसे ही तो पजो नहीं है, काल उते कर दी। ये तो सब होत रहे। होत रहे? हाँ। तो बात ठीक है। नहीं, जा भी बात पक्की मानो, आप लोग भी ऐसे हो। घर की जनी के तो न लुआ दे हो, ऐसी कोनो कह देवे मेला, कदंगिया बैठार के दिखा ले आए आदमी। आदमी घरे संतुष्ट होवे, ऐसी नहीं और बन्ने लुआ जाए, वो नहीं जा सकत। अरे मानो ना अब की दैया, सुनो हो मोरी, हाँ, मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी। बात बहुत अच्छी कही, लेकिन हमारी सुन लो। बताओ। जैसे पूरा परोसन जा रही, उनको देख को आप करो तो गलत बात है। घर की स्थिति पता है का? अरे तुम्हें लगत मेला में हिड़ोरा, देखो। अच्छी चीज है। ऐसी ऐसी घूमती में पालकी लड़का। तरे वो ढूंकत कसू तो मेला। मजा तो जब ही अब जब नीचे पलक आया। है ना? आप उन्हें भी देखो हुए। उन्हें मजा तो आप कह रहे तो पूरा मजा आ रहा उन्हें। अरे मजा जब नीचे पलकिया जात, उस समय की खबर करो, ना उनसे पूछो। आसों पर गई लरम किसानी, आसों पर गई लरम किसानी, तऊ पे बरसो नैया पानी, तऊ पे बरसो नैया पानी। सो धीरे धीरज धरो तुम मुनैया। नहीं, गम खाओ। मेरी धीरज धरो तुम मुनैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी। देखो, आदमियन की इतने कई अच्छी बात नहीं लगत हमें। खरे इतने शरीफ बन जाए, चाहे देवर होवे और चाहे जियोरे होवे। घरवारी के साम, हाँ, वाह भाई कमाल किया, तुम तो और कमाल ठोके फिर रहे। देखो, घरे कह रहे कि हमारे पैसा नहीं है, हम नहीं जा पा रहे। और जात रोज हो हमें सुनवे मिल रही है ऐसी कि हमने सुनी के तुम रोज मेला जावो। जात नहीं है। मेला तुमने सुनी है? और मोहल्ला की बताओ थी कि उनके पापा उतई हते। या गलत सुनी। और ईसे कि जी के घरे अच्छो सामान होए, उसकी कभऊ नियत ही नहीं हो सकत मेला जावे की। आप उन्हें भी बताओ, गलत कह रहे का भैया रो? कल नहीं तो गए कह रहे कि जी को घरे सामान अच्छो होए, वे बाहर के सामान की जरूरत नहीं है। हमें बताई थी नेहा ने कि मेला में हते हुए। कल गए थे। झूठी नहीं बोला। हम झूठिया बोल रहे हैं। हम दिखाने थे। मुकेश भैया का पूछो, कल गए नहीं हो। देखो, हमने सुनी के रोज तुम मेला जावो, ओ हंस हंस बिटियन से बतियावो। हाँ। अरे राम, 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 राम। बिल्कुल ऐसी ही बात है दीदी। का सीधरे आदमी पे लांछन लगा रहे हैं। ओहो, कितने सीधरे। आप उन्हें देखो, कितने सीधरे। हम जलेबी से ज्यादा सीधरे हैं। उन्हें तो दिखाई रहे, लेकिन हमें तो दिखाई रहे कितने सीधरे। काम का करत मेला में, देखो आप। हमने सुनी के रोज तुम मेला जावो, हंस हंस बिटियन से बतियावो और घूमत डार गलबैया। आओ छोटा, मेला में सबसे अच्छी सुविधा है। भीड़ भाड़ में ना तो कोऊ देखत है, चाहे जौन बिटिया को लो आके, चाहे जहाँ डोलो, कोई दिक्कत नहीं। पर तुम सुनत तो जाओ, पर जो ध्यान रखियो कि चाहे जौन की नहीं पकड़ ले जाइयो, वो लटका ले। अरे घूमत डार गलबैया, सुनो हो गोरी, मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी। आपको कने ती कह लई अच्छी बात है, लेकिन अपनी जा बिल्कुल सही बात कह रहे और आप औरें भी सुन लो। का करहो मेला में जाके, का जाने मेला में हमें, हमारे घरे ही मेला लगो, हम अपनो पूरो मेला देखे ही नहीं पाओ। इसे कह रहे, का करहो मेला में जाके, खुश हो नोनी धनिया पाके, खुश हो नोनी धनिया पाके। कहे ईश्वर पराई चैया मैया। भगवान ने इत्तो अच्छो टॉप को सामान दे दओ, तो ना हमारी आंखें देखबो ही नहीं चाहत। अरे ईश्वर पराई चैया मैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी। वैसे हमें और कछु काम नइयाँ मेला में। का है? एक काम करियो ले। बताओ। मेला में पिया मोए झूला झुलइयो। कौन, टेढ़ो बाओ के सूधो? अब जा नेहा बताए कौन पे बैठने। है नेहा? हाँ। कौन झूला पसंद है तुम्हें? हमें तो है जो झूला पसंद है। हमें जो। और बस दो तीन सामान लेवा दियो, मेला पूरो होगा। ठीक है, बताओ, चलो। मेला में पिया मोए झूला झुलइयो, बूंदा और लाली फिर चाट तुम खवइयो। हाय हाय। बूंदा लाली तो एक तरफ धर दो, बात तो मिल रही हूँ चाटई पे। तो खुआ दियो ना उनके लाने मेला में, उनको मन है तो लेवा जाओ मेला में। काय की जाने चाट? काय की हो चाट? बे तो नहीं जाने बे, केंचुआ से। देखो, कह रहे हम, अगर होए गुंजाइश तो ठीक है, और नहीं तो समझ लो कि ऐसा ही में फिर बाई हरे अकेली चली जाती। ऐसो हो ही नहीं सकत जब हमें अच्छो विश्वास है। कैसे जी? मेला में पिया मोए झूला झुलइयो, बूंदा और लाली फिर चाट तुम खवइयो, और मिलती उतई सिमैया। ये चाउमीन कहाऊ का कहाऊ भैया, ऐसे सपाटे सटकत गले में। अबे देखो ये तुमने जो 25-30 के ऊपरे हो गए लड़का, ब्याह भओ हो चाहे नहीं, बे लड़का नहीं खात जी हो रे। हमने तो आज तक नहीं खाई। आपको बताएं महाराज, का हो रहो, एक छिदा नहीं आउ, चम्मच आउ, उमें ऐसे पतरे पतरे कऊ बार मुंह में ठटई जाए। हाँ। क्या बात है। अरे मिलती उतई सिमैया, सुनो हो गोरी, मिलती उतई सिमैया, सुनो हो गोरी, हाँ, मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी। देखो, बात बताएं असली तुम्हें, तो जे सिमैया एवैया छोड़ो, अब तो बहुत सिस्टम चल गए, घरे बना लेंगे, इडली भी बना लेते अच्छी। तो जे नए आइटम घरे बना के खाओ, बाहर को न सीखो। इसे कह रहे, आहे समय दिखाऊं मेला, आहे समय दिखाऊं मेला, बाहर को खाबो जिन सीखो बेला, बाहर को खाबो जिन सीखो बेला। तेरी का हो अपने करैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी। मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी, मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी, हाँ, मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी, मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी, मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी। देखो आप, श्रीमान जी हरें, पूरी जिंदगी में कभऊँ कीमत नहीं समझत श्रीमती जी हन की। ऐसी बात नहीं है। है बात। काहे? तो जब वे समझत नहीं है, तो कभऊँ कभऊँ समझावे की जरूरत पड़ जात। एक दिन हमने कही, अरे कौन तुम्हारा साको हो सैया, कौन तुम्हारा साको हो सैया, अरे पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो। हम अगर साची साची कह दें ना, कैसी? तो समझ लो पूरी पोल खुल जाए। हमारा मतलब जो काय की पोल है, आप खोल लें। सबरी। लेकिन पोल के संगे मर्यादा में रहो, अच्छे संस्कार सीखो। मर्यादा ना को मुनैया, मर्यादा ना को मुनैया, बोल कबूल न कहियो मुनैया, बोल कबूल न कहियो। बोल तो जाया है तुम्हारी। हाँ। अरे एक तो सास ससुर दुख देवे, एक तो सास ससुर दुख देवे, ननदी लगाए नाक। तुम्हारी बहन इतनी सियानी है। हाँ। अरे ननदी लगाए नाको हो सैया, पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो। आप जोन बदनाम कर रही घर को, बा गलत बात है। काहे? जो कछु तैसे बांध के ले गई थी, वो 6 महीने रही आई बहू दद्दा के। तो? उते जो पूरो लुटवाया आई, कछु नहीं ले आई वापस, जो ले गई थी हमारे बाप को और मताई को, वही नंद को। ईसे कह रहे, 6 महीना मायके में रह के, 6 महीना मायके में रह के, आई डरा के डाको मुनैया, आई डरा के डाको मुनैया, बोल कबूल न कहियो मुनैया, बोल कबूल न कहियो। काओ? अरे ससुरे रह के का सुख मोखा, ससुरे रह के का सुख मोखा, सिजिया पे हो ताको। और का? अबे हम सांची कह रहे हैं तो बुरा लग जाए। और का? कछु जनन की ऐसी आदत होत है कि समय बिल्कुल श्रीमती जी के नाव को तो समझ लो है ही नहीं है। सो हमने कही कि पोल नहीं खुलवाओ, ढकी है तो ढकी रहन दो। आज लड़वे को माहौल है का? और का? भाई आज तो हम कह ही दें पूरी सांची सांची। इतने नहीं, घर की बात है। अरे ससुरे रह के का सुख मोखा, सिजिया पे हो ताको हो सैया, सिजिया पे हो ताको हो सैया, पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो। सिजिया पे हो ताको। हमारो मतलब जो कि उत्तो झूठ बोलो जा, जित्तो सही होए, ज्यादा भी अच्छो नहीं लगे। काय सही कह रहे ना? धीरज धर के भीतर बैठो, धीरज धर के भीतर बैठो, धीरज धर के भीतर बैठो, ज्यादा नहीं दला को मुनैया, ज्यादा नहीं दला को मुनैया। बोले को बोले ना कहियो मुनैया, बोले का बोले ना कहियो। हमारी तो दशा इतनी खराब है। कैसी? अरे ससुरे रह के का सुख मोखा, ससुरे रह के का सुख मोखा, सुख से खेवे ना खा पावो, मोय मिलो सासरो बाको। ऐसो तो नहीं मिलो जे कोऊ को जैसो हमें मिलो। गलत बात है, भूखन संसार को कोनो आदमी नहीं मरत, चाहे सासरे में रहे, चाहे मायके में। ऐसे बता रहे। अरे मिलो सासरो बाको हो सैया, मिलो सासरो बाको हो सैया, पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो। बहुत बड़ाई नहीं हो रही, सासरे की बहुत बड़ाई हो रही, कहूँ बुराई नहीं करी जा। सबसे हट के है सास। सासरो। लेकिन बताएं, खाके पिसी, खाके पिसी मोटानी है बा, खाके पिसी मोटानी है बा, दोरे ए दोरे बांधे ना को मुनैया, दोरे बांधे ना को मुनैया। बोले कबूले न कहियो मुनैया, बोले कबूले ना कहियो। अरे मनहर अबे जवानी की तैया, मनहर अबे जवानी की तैया, फिर उजरे खेत मकां को। घंटा नहीं बचे, कहूँ समझ लो। अरे उजरे खेत मकां को हो सैया, पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो। बात तो ज्यादा बड़ी हो गई। मनहर अबे जवानी की देहिया, ना फिर उजरे खेत मका को। बुंदेलखंड में मका बोई जात और खेत सीमित समय की रत बा फसल। अकेली बरसात में होत, बरसात ही में खतम हो जात। उनमें से भुंटियां टूट जात, पेड़े सीधे खड़े जात। बहुत ही बढ़िया लाइन लिखी है सम्मानीय बुंदेली के अच्छे कवि मनहर जी ने। मनहर मोरी प्राण पुतरिया, मनहर मोरी प्राण पुतरिया, मनहर मोरी प्राण पुतरिया, दोई कुलन की ढाको मुनैया, दोई कुलन की ढाको मुनैया। पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो। मर्यादा ना साको, या। कौन तुम्हारा साको सैया, पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो हो सैया, पोल खुला ना लइयो। एक गोरी नारी साजी, बुंदेलखंड में जिहों सामान कहो जात, निकरत जा रही हुई। वो सामान जब साजो होए और नजर पड़ जाए, तो फिर तो ऐसो लगत, कैसो लगत, ई गीत के माध्यम से बता कि गोरी नारी गुजरिया, हे बारी उमरिया, पुंगरिया को दमके नगीना। गोरी नारी गुजरिया, हे बारी उमरिया, पुंगरिया को दमके नगीना। अच्छी खूबसूरत चीज दिखा जाए और कहूँ भगवान कछु चीजें दे दे। गोला गाल पे तिल है गोला, गोला गाल पे तिल है गोला, सकत जिया में परत है फोला, सकत जिया में परत है फोला। पलकन कारी कजरिया है बारी उमरिया, उंगरिया को दमके नगीना। गोरी नारी गुजरिया है बारी उमरिया, उंगरिया को दमके नगीना। इतनी चीज देख लेवे और कहूँ घूंघट में रहे। आहा। घूंघट बांधे मोको नाको, घूंघट बांधे मोको नाको, डगके धरतन फिरत छमाको, डगके धरतन परत छमाको। लचकत जा रही कमरिया, कमरिया, लचकत जा रही कमरिया, हे बारी उमरिया, उंगरिया को दमके नगीना। बारी। इतनी बात नहीं, जब ऐसी स्थिति हो जात तो लगन लगत। चूनर छोड़ उड़त बेहर में, चूनर छोड़ उड़त बेहर में, कर धोनी झूलत कमर में, कर धोनी झूलत कमर में, झूलत कमर में, झूलत कमर में, कर धोनी झूलत कमर में। लिखो कवि ने, कटीली हसन है नजरिया, नजरिया। कटीली हसन है नजरिया, है बारी उमरिया, उंगरिया को दमके नगीना। गोरी नारी गुजरिया, है बारी उमरिया, उंगरिया को दमके नगीना। गोरी नारी गुजरिया, है बारी उमरिया, उंगरिया को दमके नगीना। का है, जब अपने घर की बात बता रहे हैं आप तक, कैसी? कि परी पलका पे पंचायत छांट रही। जब हमारे खुद के घर की बात है, दूसरन की नहीं बताओ, उन्हें हो तो बताओ फिर। कि परी पलका पे पंचायत छांट रही, ओ गोरी धना मोय डांट रही। परी पलका पे पंचायत छांट रही, गोरी धना मोय डांट रही। सही कह रहे, परी पलका पे पंचायत छांट रही, गोरी धना मोय डांट रही। सही है, इको कारण भी बतावी आगे। डांटवे लायक काम करो तो डटो। और का? नहीं, अब परी कह रहे, परी पलका पे तो काहे, पलका पे नहीं परे हो, का करे? अबे आपको एक हकीकत बता दें, सासरे में दो ही होए, अलग होए पति, और कहूँ पनवेसरी उनकी बिन्नू आ जाए हल्की सारी जू, तो दोई बेनन की इतनी खतरनाक सेटिंग होत कि जीजा तो बच जाए तो बच जाए, ना कुटने हैं शाम तक। हम तो जा सोच रहे हैं कि हमारा भैया आ जात तो हम चले जाते। के दिन लिबउअन के गिन गिन के काट रही। हाँ, उंगरियन पे गिन गिनती चल रही बिल्कुल। के दिन लिबउअन के गिन गिन के काट रही, रात हेरे में तो बाट रही। दिन लिबउअन के गिन गिन के काट रही, रात हेरे में तो बाट रही। इतनी बात नइयां, लिबउअन के दिन तो तुम गिन गिन के काट रही, लेकिन हमारी सुन लो, जा हम अपनी बात बता रहे आपको, आप भी सुनियो। कोई पलका पे चाय चलत है, धरो बगल में फोन बजत है, फिर ऊपर से हुक्म चलत है। तो हुक्म देवे का बगल वाले के घरे जें का? हम कह ही रहे कि दोई जने दोई बेने बस होएं। कोई पलका पे चाय चलत है, धरो बगल में फोन बजत है, फिर हुक्म से हुक्म चलत है। ओतई बैठी बैठी पंचामृत बांट रही। तुम जरूर ले लें करे वो पंचामृत। अब वो तो हम कहें नहीं, अब तो जीवन भर लेने। ऐसो, ऐसो लओ जात पंचामृत। ओतई बैठी बैठी पंचामृत बांट रही, गोरी जना मोय डांट रही। परी पलका पे पंचायत छांट रही, गोरी जना मोय डांट रही। डांटत पता काय हैं तुम्हें? काय? डांटबे लायक हो तुम। का गलती कर रहे भगवान? अरे पूरे 12 के बिगड़ैल। जा तो ज्यादा नहीं हो गई? हाँ, लेकिन मैं को तुम साजे यार, सुनी है हमने ऐसी। गलत है। के पूरे 12 के बिगड़ैल, जवानी में रहे बन के छैल, और जैसे टोरत गिरमा बैल। कनक तो लिहाज करवा और भगवान की तो तोली अड़ा। और जब तुमने अच्छो छुट्टा दो, तब लगत जवानी गदरानी न चाट रही। जबई जे काम करत आदमी। के लगत जवानी गदरानी न चाट रही, रात हेरे में तो बाट रही। जो तो कछु ज्यादा बतकाव नहीं होगो। हैं? सो? बिगड़ेला का काम। तुम्हारे डर पड़ेगा। डर नहीं पड़े, बिल्कुल, डरात तो हम ही हैं। लेकिन बिगड़ेला ऊ कहू जो नहीं ते होते जात होए। ऐसी सी बात है। नहीं, हल्के में तनक तुम शैतानी हते, सुनी है हमने। तो देखो, हल्के में तो सबको हो, हल्के की बात फिर नहीं लई जात इतने बड़े लोग। जो भी है तो हमारा देखो मुकेश, पता नहीं। तो चलो जावे तालाब में तो कह जनन हो मारे आ, कै की चड्ढी लुका ले आ। हल्के में सब गलती करत। लेकिन हमारी बात सुनो, हम परेशान हैं तुमसे, तुम जानत हो सुख में हैं। कोई पलका पे बेन बैठ रही, मोरे ऊपर बेई चेंट रही, काम करावे मोए। सो? अब दोई जनी सुर में हो, तो दिक्कत तो हमई हो है ना। कोई पलका पे बेन बैठ रही, मोरे ऊपर बेई चेंट रही, काम करावे मोए ऐंठ रही। शौक करवे बस सौ सौ के साँट रही। महंगो आउत लाली लिपस्टिक। लाली लिपस्टिक तो आउत, तुम तो झेलते। बिन्नू हो कहाँ बुला रहा कहीं जीजा? पार्लर। शौक करवे बस सौ सौ के साँट रही, गोरी धना मोए डाँट रही। परी पलका पे पंचायत छाँट रही, गोरी धना मोए डाँट रही। अब एक काम करो। का? अरे चौथोपन है अब तो चेत, अब चेत जाओ। के चौथोपन है अब तो चेत, करिया बार भए हैं सेत, पुरखन की नहीं तनकऊ लेत। का पुरखन की का मिटा रहे? बड़न की तनक मनक लेओ, ताकि तुम्हारो नाव होए कि तुम वो घर के आओ। नहीं, गलती कहाँ कर रहे? गलती के जुआ खेलो सो जायदाद चाट लई। के गलती कहाँ कर गए, देखो तो। ज्यादा ज्यादा नहीं हो गई? अरे जुआ खेलो सो जायदाद चाट लई, रात हेर में तो बाँट रही। जुआ खेलो सो जायदाद चाट लई, रात हेर में तो बाँट रही। अब जैसे हमारी हल्की बहन आई है, हाँ। तो तनक मनक शॉपिंग पे तो जे है ही जीजाजू के संगे। जे है तो, लेकिन बात इतने बिगड़ी नहीं। लेकिन तुम होने हो दोई जने सेटिंग। हम कत लुआ जाओ मार्केट, पैसा टका कम पड़े, हमारे आदरणीय दीपक सेठ जी से ले लइयो, कोनो दिक्कत सही में। अब देखो, साड़ी के लाने तो दे दे हैं पैसा भी। हमें एक बात समझ में आ गई, लेकिन भाई साहब, सटी गटी हैं दोई बेने, इनको कहा बिगाड़ो मैंने, पड़ गए हैं लेने के देने। बड़ी परेशानी में हो गए सरकार। अरे सटी गटी हैं दोई बेने, इनको कहा बिगाड़ो मैंने, पड़ गए हैं लेने के देने। के मनहर लरबे सुपारी सी काट रही। भयंकर चलत उनको जो। मनहर लरबे सुपारी सी काट रही, गोरी धना मोए डाँट रही। परी पलका पे पंचायत छाँट रही, गोरी धना मोए डाँट रही। सुपारी सी काट रही, जबकि आप लोग देख रहे हैं हम बिल्कुल लड़े नहीं हैं, लड़ते ही नहीं हैं हम। हम जैसो आदमी जी के घरे होइए, ऊके घरे लड़ाई हो ही नहीं सकत। देखो हम बताएं, जा पर्दा की बात आ, घर की बात कुन को बताओ। बाकी तुम जी को जोन स्वभाव जाए ना जी से। अरे आदत गई ना भओ अध बूढ़ो, आदत गई ना भओ अध बूढ़ो, खुद तो मुड़ो मोय ना मूड़ो, रस्ता राम नाम की ढूंढो। क्या बात है। हमारे कवि महोदय लिख रहे, अरे रस्ता राम नाम की ढूंढो, सो मन हर मन के में खोले कपाट रही। अरे मन हर मन के में खोले कपाट रही, रात हेरे में तो बाट रही। मन हर मन के में खोले कपाट रही, रात हेरे में तो बाट रही। अरे दिल काट रही, रात हेरे में तो बाट रही। अरे कल का पंचायत डांट रही, रात हेरे में तो बाट रही। अरे कल का पंचायत डांट रही, थोरी घना मोय डांट। कबहूँ कबहूँ गाँव में का होत, मेला लगो होए, वो औरतन खां इतनो शौक चढ़त मेला देखवे को। शौक नहीं चढ़त, कंपटीशन होत उन्हें कि बे उनके घर की गई तो हमें भी जाने, घर की स्थिति से कोई मतलब नहीं है, जो है ना। तो तुम हमें लेवा चल रहे। हम आओ मतलब लेवा तो चलबी, लेकिन तनक समय लगे। हमारी ऐसी इच्छा है। देखो। कैसी? अरे मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी, मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी, हाँ, मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी। मेला तो दिखाबी, लेकिन घर की परिस्थिति ऐसी है, मैं बता रहे। पैसा हाथ में नैया, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी। देखो आप लोग देखत जा रहे, कह रहे पैसा हाथ में नहीं है। हमारे बड़े भैया दीपक सेठ जी से ले लो उधार। उधार तो मिल जाए, लेकिन चुकाउने भी तो पड़े। और जेवर देख लो, मेला में लड़का छोटा मार बिटियन में धक्का देखो। ये ऐसे जात में मार दे, बोले ठीक है। बाकी हम तो इसे कह रहे हैं मेला की। उनको देख के तुम्हें का अच्छो लग गो जो उनमें धक्का घलवा के आ जात मेला से। सब जने जा रही हैं अगल बगल की, तो हमारा भी मन हो रहा हो। अरे पूरा परोसन सबरी जा रही, पूरा परोसन सबरी जा रही, और जुर मिल के मोखा पुटिया रही, जुर मिल के मोखा पुटिया रही, मैं मानो ना अब की दैया। नेहा का खुद जाने मेला। जाने है मेला। लुआ तो चलो, नौकरी नहीं करत, खेती करत, वैसे ही तो पजो नहीं है, काल उते कर दी। ये तो सब होत रहे। होत रहे? आओ। तो ठीक है। नहीं, जा भी बात पक्की मानो, आप लोग भी ऐसे हो। घर की जनी के तो न लुआ दे, ऐसी कोनो कह देवे मेला, कदंगिया बैठार के दिखा ले आए आदमी। आदमी घरे संतुष्ट होवे, ऐसी नहीं और बन्ने लुआ जाए, वो नहीं जा सकत। अरे मानो ना अब की दैया, सुनो हो मोरी, हाँ, मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी। बहुत अच्छी कही, लेकिन हमारी सुन लो। बताओ। जैसे पूरा परोसन जा रही, उनको देख को आप करो तो गलत बात है। घर की स्थिति पता है का? अरे तुम्हें लगत मेला में हिंडोरा, देखो। अच्छी चीज है। ऐसी ऐसी घूमती में पालकी लड़का। तरे वो ढूंकत कसू तो मेला। मजा तो जबई अब जब नीचे पलक आया। है ना? आप उन्हें भी देखो हुए। उन्हें तो आप कह रहे तो पूरा मजा आ रहा उन्हें। अरे मजा जब नीचे पलकिया जात, उस समय की खबर करो, ना उनसे पूछो। आसों पर गई लरम किसानी, आसों पर गई लरम किसानी, तऊ पे बरसो नैया पानी, तऊ पे बरसो नैया पानी। सो धीरज धरो तुम मुनैया। गम खाओ। तेरी धीरज धरो तुम मुनैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी। देखो, आदमियन की इतने कई अच्छी बात नहीं लगत हमें। घरे इतने शरीफ बन जाए, चाहे देवर होवे और चाहे जियोर होवे। घरवारी के साम, हाँ, वाह भाई कमाल किया, तुम तो और कमाल ठोके फिर रहे। देखो, घरे कह रहे कि हमारे पैसा नहीं है, हम नहीं जा पा रहे। और जात रोज हो, हमें सुनवे मिल रही है ऐसी। कि हमने सुनी के तुम रोज मेला जावो। जात नहीं है। मेला तुमने सुनी है? और मोहल्ला की बताउत थी कि उनके पापा होते ही हते। ये गलत सुनी। ईसे कि जी के घरे अच्छो सामान होए, उसकी कभऊ नियत ही नहीं हो सकत मेला जावे की। आप और भी बताओ, गलत कह रहे का भैया रो? कल ही तो गए। कह रहे कि जी को घरे सामान अच्छो होए, वे बाहर के सामान की जरूरत नहीं है। हमें बताई थी नेहा ने कि मेला में हते हुए। कल गए थे। झूठी नहीं बोला। हम झूठिया बोल रहे हैं? हम दिखाने थे। मुकेश भैया का पूछो, कल गए नहीं हो। देखो, हमने सुनी के रोज तुम मेला जावो, ओ हंस हंस बिटियन से बतियावो। हाँ। अरे राम, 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 राम। बिल्कुल ऐसी ही बात है दीदी। का सीधरे आदमी पे लांछन लगा रहे हैं। ओहो, कितने सीधरे। आप और देखो कितने सीधरे। हम जलेबी से ज्यादा सीधरे हैं। उन्हें तो दिखाई रहे, लेकिन हमें तो दिखाई रहे कितने सीधरे। काम का करत मेला में, देखो आप। हमने सुनी के रोज तुम मेला जावो, हंस हंस बिटियन से बतियावो और घूमत डार गलबैया। आओ छोटा, मेला में सबसे अच्छी सुविधा है। भीड़ भाड़ में ना तो कोई देखत है, चाहे जौन बिटिया को लुआ के, चाहे जहाँ डोलो, कोई दिक्कत नहीं। पर तुम सुनत तो जाओ, पर जो ध्यान रखियो कि चाहे जौन की नहीं पकड़ ले जाइयो, बोल लटका ले। अरे घूमत डार गलबैया, सुनो हो मोरी, मेला दिखा दो सैया, सुनो हो मोरी। कह लई अच्छी बात है, लेकिन अपनी जा बिल्कुल सही बात कह रहे और आप औरें भी सुन लो। का करहो मेला में जाके, का जाने मेला में हमें, हमारे घरे ही मेला लगो, हम अपनो पूरो मेला देखे ही नहीं पाओ। इसे कह रहे, का करहो मेला में जाके, खुश हो नोनी धनिया पाके, खुश हो नोनी धनिया पाके। कहे ईश्वर पराई चैया मैया। भगवान ही ने इत्तो अच्छो टॉप को सामान दे दओ, तो ना हमारी आंखें देखबो ही नहीं चाहत। अरे ईश्वर पराई चैया मैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में नैया, सुनो हो गोरी। वैसे हमें और कछु काम नहीं है मेला में। का है? एक काम करियो लेकिन। बताओ। मेला में पिया मोए झूला झुलइयो। कौन टेढ़ो बाओ के सूधो? अब जा नेहा बताए कौन पे बैठने। है नेहा? हाँ। कौन झूला पसंद है तुम्हें? हमें तो है जो झूला पसंद है। हमें जो। और बस दो तीन सामान लेवा दियो, मेला पूरा होगा। ठीक है, बताओ, चलो। मेला में पिया मोए झूला झुलइयो, बूंदा और लाली फिर चाट तुम खवइयो। हाय हाय। बूंदा लाली तो एक तरफ धर दो, बात तो मिल रही चाटई पे। तो खुआ दीगो ना उनके लाने मेला में, उनको मन है तो लेवा जाओ मेला में। काय की चाने चाट? काय की हो चाट? बे तो नहीं जाने बे, केंचुआ से। देखो, कह रहे हम, अगर होए गुंजाइश तो ठीक है, और नहीं तो समझ लो कि ऐसा ही में फिर बाई हरे अकेली चली जाती। ऐसा हो ही नहीं सकत जब हमें अच्छो विश्वास है। तो कैसे जी? मेला में पिया मोए झूला झुलइयो, बूंदा और लाली फिर चाट तुम खवइयो, और मिलती उतई सिमैया। ये चाउमीन कहाऊ का कहाऊ भैया, ऐसे सपाटे सटकत गले में। अबे देखो ये तुमने जो 25-30 के ऊपरे हो गए लड़का, ब्याह भओ हो चाहे, बे लड़का नहीं खात जी हो रे। हमने तो आज तक नहीं खाई। आपको बताएं महाराज, का हो रहो, एक छेदा नहीं आउत चम्मच आउत, उमें ऐसे पतरे पतरे कौवा मुंह में ठटई जाए। हमने कही, हाँ। क्या बात है। अरे मिलती उतई सिमैया, सुनो हो गोरी, मिलती उतई सिमैया, सुनो हो गोरी, हाँ, मेला दिखा दो सैया, सुनो हो गोरी। देखो, बात बताएं असली तुम्हें, तो जे सिमैया एवैया छोड़ो, अब तो बहुत सिस्टम चल गए, घरे बना ले गए, इडली भी बना लेते अच्छी। तो जे नए आइटम घरे बना के खाओ, बाहर को नहीं सीखो। इसे कह रहे, आहे समय दिखाऊं मेला, आहे समय दिखाऊं मेला, बाहर को खाबो जिन सीखो बेला, बाहर को खाबो जिन सीखो बेला। एरी काहो अपने करैया, सुनो हो गोरी, पैसा हाथ में।